सवाल जवाब। अउ जानथन कि पाछू अंक के जो हमर संगवारी मन ह सवाल अउ ओकर जवाब ला भेजे हे ना, तेला, त सबले पहिली हमन जानबो पाछू अंक, सवाल जवाब अंक 80 के सवाल अउ ओकर जवाब ला। त चल, मैं हा सवाल ला दोहरा देथंव, हाँ, तैं हा जवाब ला बता जा। हाँ, प्रगति। त संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 80 के पाछू दरी पूछे गे पहलइया सवाल रहिसे, झुमका जल महोत्सव 2023 के आयोजन कोन जिला म करे जाही? अउ एकर सही जवाब आय कोरिया। संगवारी हो, ए क्रम खातिर दूसरइया सवाल रहिसे, छत्तीसगढ़ के पहलइया एथेनॉल प्लांट कहाँ बनाए गे हे? अउ एकर सही जवाब आय कवर्धा, जिला कबीरधाम म। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 80 के तीसरइया सवाल रहिसे, छत्तीसगढ़ राज्य के पहलइया मानव विज्ञान संग्रहालय कोन जिला म हे? अउ एकर सही जवाब आय जगदलपुर। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 80 के चौथइया सवाल आय, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ अभियान के शुरुआत कब अउ कोन करिन हे? अउ एकर सही जवाब आय, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ह 22 जनवरी बछर 2015 म करिन हवय। अउ क्रम सवाल जवाब अंक 80 के पचवइया सवाल रहिस संगवारी हो, महाभारत में आधारित पंडवानी गायन कोन रस के हरे? अउ एकर सही जवाब आय वीर रस। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 80 के छठवइया अउ आखिरी सवाल रहिसे, निखत जरीन के नाव कोन क्षेत्र ले जुड़े हे? अउ एकर सही जवाब आय मुक्केबाजी खेल ले। त केदार, हाँ। ए त होगे क्रम सवाल जवाब अंक 80 के जवाब। हाँ। अब कोन कोन संगवारी मन ह सही जवाब पठोए तेकर मन के नाम ल बता भई। हाँ प्रगति, ए अंक खातिर पांच सही जवाब पठोइया हमर संगवारी मन के नाम आय। बाघामुड़ा कोमाखान ले प्रज्ञानंद देवांगन, नंदनी, प्रकाश, गायत्री, यशवर्धन अउ यशस्वी देवांगन। आमा खोड़ा रेंगाखार ले देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह, दक्ष प्रिया, गीता रगम नेताम। भर्री टोला डोंडी जिला बालोद ले नमित कुमार, गौतम, पीहू, नीतू अउ मुरली गौतम। पहारा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर। नानघाट ले माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा। लच्छनपुर ले रामजी साहू, जीवन लाल रजक। खमरिया बिलासपुर ले रिहिस हमर संगवारी मन साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी अउ प्रतीक कुमार। पगबंधी धमधा जिला दुर्ग ले कन्हैया लहरे, प्रदीप, पुष्पेंद्र, गीतांजलि, भावना लहरे। ग्राम पंजौनिया जिला जालौन उत्तर प्रदेश ले सत्येंद्र कुमार चौसंलिया। पथरिया भरेवा ले रिहिस हमर संगवारी मन चंदू लाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा अउ वान्या सिंगरौल। भीम खोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता। खल्लारी भीम खोज ले जी एल साहू, सरोज, चित्रलेखा, प्रियंका, रूपांजलि। बोईडी आड़ेझल ले लोतन कुमार सिन्हा। पुरैना शहीद नगरी छुईखदान जिला खैरागढ़ ले पूजा जंघेल, रोहिणी, प्रतिमा, रेखा, ध्रुव जंघेल। पीपरपारा पालचुआ मुंगोली ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर। लोरमी ग्राम चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमिला मरावी, नेहा, पुष्पराज अउ ऋषभ मरावी। सांकरा सोमनी जिला राजनांदगांव ले नारायण लाल साहू, कुलवातिन, दिवेंद्र प्रताप, नेहा, मास्टर प्रणय साहू। महादेव घाट अमलेश्वर ले मिथलेश ठाकुर, तारणी, सूरज, ज्योति ठाकुर। रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा। बठेना पाटन ले बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, यश, प्रणय, प्रयाण, पार्थ कश्यप, कौशल, अरविंद शर्मा। नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, शारदा, मयंक वर्मा। लक्ष्मीपुर सूरजपुर ले तीजन सिंह मरावी, देवा, धनु, पूजा। बीटीआई रोड महासमुंद ले शशिकांत देवांगन, मंजूषा, विक्रांत, सिद्धांत, बिकुलाल अउ दसमत देवांगन मन। संगवारी हो, अभी आप मन जाने हो क्रम सवाल जवाब 80 के पांच सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। अब जानथन इही अंक खातिर छह सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। त छह सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन हरे। सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन, डोंगरगांव जिला राजनांदगांव ले राष्ट्रपाल गजभिये अउ तन्मय गजभिये, ग्राम मचांदूर जिला दुर्ग ले अग्नुराम, शांतिबाई, लीलाराम, नारायणी, प्रशांत, हुमसिखा, तोयराज साहू, बोरसरा नैला रे प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू, दतरेंगी भाठापारा ले नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्रमणि वर्मा, डबरापारा सौंगा ले कोमल सेन, तोशन, पिंकी, रीना सेन, गर्रापार बांधा बाजार ले गंगाराम साहू, सुलोचना, मानवेंद्र, राकेश साहू, पोटिया कला दुरुग ले संजय कुमार साहू, सुजाता साहू, चरडोंगरी पिपरिया जिला कबीरधाम ले दुर्गाराम साहू, अजय, जय किशन, कुमारी साहू अउ इंद्राणी माया साहू मन ह। ग्राम पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडेय, वीणा, विनय शंकर, नयन पांडेय, ग्राम धरदेई सरगांव ले चंदूलाल पटवा, श्रीमती सुनीता, हर्ष कुमार पटवा, विनीत कुमार पटवा, ग्राम गेंदाटोला बाजार चौक जिला राजनांदगांव ले बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता, आर्यनगर कोहका भेलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष, नंदिनी जंघेल, ग्राम मेचका सोंढूर ले भूपेंद्र नाग, पूर्णिमा, निखिल, तरुणदीप नाग मन ह। अउ यही अंक खातिर अउ छह सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम मैं बतात हूँ प्रगति। बता। लालपुर मारो ले कीर्ति कुमार ध्रुव, संतोषी, निम्मी, पम्मी, सिया अउ हर्षिता ध्रुव। तेलंगाना निजामाबाद ले शेख अल्लाह, बेगम रबिया शेख, सिपाही चौक कुमरदा छुरिया जिला राजनांदगांव ले प्रदीप साहू, रामेश्वरी, सेजल, नयन साहू, छोटे मुड़पाड़ खरसिया रायगढ़ ले किरण सिन्हा, सिद्धि विनायक सिन्हा, पुरैना शहीद नगरी छुईखदान ले धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकाल लोधी, संबलपुर ले फागूराम यादव, ज्योति यादव, गांव परसाटोला जिला अंबागढ़ चौकी ले ओम प्रकाश मसिया, सिलोचनी, खुमेंद्र तुषारनी मसिया, गांव ढोडरी घोटिया जिला मोहला मानपुर ले महेश कुमार निषाद, रंभा रानी निषाद, निखिल, नैतिक, पुष्पांजलि अउ स्वप्निल कुमार निषाद, ग्राम बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्र्यंबिका, लीना, आशुतोष अंगारे, ग्राम कोहलियापुरी दुर्ग ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू, ग्राम पथरिया धमधा जिला दुर्ग ले बुद्धूराम साहू, जगौती, खूबचंद, हेमचंद साहू, ग्राम सलोनी घुमका जिला राजनांदगांव ले देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू, मड़ौदा जालबांधा जिला राजनांदगांव ले पारकदास साहू, किरण, रेशमा, गुनीता साहू, सौंगा मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी चंदन, मोहित, देविका रानी, गजेंद्र कुमार चंदन, लच्छनपुर ले रामजी साहू, जीवनलाल साहू, मचहा ले राजकुमार पटेल, गोमती पटेल, थनय कुमार, टिकेश, तोमस पटेल, जवाहर नगर दुर्ग ले आरसी कामड़े, करुणा, मीना अउ विपुल कामड़े, ग्राम सैहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश चंद्रवंशी, प्रतिभा, पूर्वी अउ पूनम चंद्रवंशी, बदरा ठाकुर पथरिया ले मीनू, लता, दर्शिता, अनुराग, अभिनव मरावी। केदार, हाँ। हमर करा छह सही जवाब पठोइया यहू संगवारी मन हेबे। रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा, शुभम, सेजल साहू, सहसपुर लोहारा, दनिया खुर्द, जिला कवर्धा ले गुनीराम राजपूत, संतोषी, हेमप्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत, पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता, ग्राम बम्बुरडीह बावनकेरा ले डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कावेरी, साधिका महिलांग, देवरी भाठापारा ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री, ग्राम दैहान बांधा बाजार ले हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू मन, मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू, हारमो भोरमदेव ले जीवनलाल साहू, राजबाई, लोकनाथ, वेदिका, जयलाल साहू, गांव कांडे जिला मोहला मानपुर ले रूप सिंह साहू, शैलेंद्री, हर्षिता, भानुप्रिया साहू, वीरभूमि सोनाखान ले उमेन पैकरा, उर्मी, लकेश्वरी अउ रुचि निम्मी पैकरा मन ह।